भोजपुरी फिल्म अवार्ड 2024 के 19वां संस्करण के आयोजन 14 दिसंबर 2024 शनिचर का दिने भइल। यह कार्यक्रम के भोजपुरी सिनेमा इंडस्ट्री के सबसे बड़ अवार्ड शो के रूप में जानल जाला। दिनेश लाल लाल यादव के भोजपुरी फिल्म अवार्ड शो में सर्वश्रेष्ठ पुरुष गायक के खिताब से सम्मानित कइल गयल। यही समय प्रियंका सिंह के सर्वश्रेष्ठ महिला गायिका के अवार्ड मिलल। निराहुआ के जान लेबू का खातिर सर्वश्रेष्ठ गायक के पुरस्कार मिलल, जबकि प्रियंका सिंह के मिलल माई प्राइड ऑफ भोजपुरी खातिर। भोजपुरी सिनेमा के पावर स्टार पवन सिंह के फिल्म बेवफा सनम खातिर सर्वश्रेष्ठ अभिनेता के खिताब मिलल बा। अंजना सिंह के भोजपुरी फिल्म सिंह साहेब द राइजिंग खातिर सर्वश्रेष्ठ अभिनेत्री के खिताब मिलल बा। यश कुमार के लोकप्रिय अभिनेता पुरस्कार से सम्मानित कइल गइल बा, जबकि काजल यादव के सर्वश्रेष्ठ लोकप्रिय अभिनेत्री भोजपुरी के खिताब मिलल बा। बता दी कि साल 2024 के 19वां भोजपुरी फिल्म अवार्ड के विजेता लोग के सूची भी आ गइल बा। माई प्राइड ऑफ भोजपुरी के साल 2024 के सर्वश्रेष्ठ भोजपुरी फिल्म के पुरस्कार मिलल बा। राजकुमार आर पांडेय के फिल्म इश्क खातिर सर्वश्रेष्ठ निर्देशक के खिताब से सम्मानित कइल गइल। रजनीश मिश्रा के फिल्म विवाह 3 खातिर सर्वश्रेष्ठ संवाद लेखक के पुरस्कार मिलल। अवधेश मिश्रा के भोजपुरी फिल्म विवाह 3 में एगो दमदार किरदार निभावे खातिर सर्वश्रेष्ठ सहायक अभिनेता के पुरस्कार से सम्मानित कइल गइल। एकरा साथे ही निशा तिवारी के दाग ईगो लॉन्च खातिर सर्वश्रेष्ठ सहायक अभिनेत्री के खिताब मिलल। सबसे अच्छा नकारात्मक चरित्र खातिर जे नीलम फिल्म सेनूर खातिर दिहल गइल रहे। देवरानी जेठानी एक खातिर बेस्ट स्टोरी के खिताब अरविंद तिवारी के मिलल। भोजपुरी फिल्म मिलिए ना मिला रे मन का खातिर दिनेश यादव के बेस्ट एक्शन डायरेक्टर के खिताब दिहल गयल। साथे साथे सर्वश्रेष्ठ कोरियोग्राफर के पुरस्कार के साथे संजय कोरवे के दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म जान लेबू का खातिर दिहल गयल रहे। हर साल भोजपुरी फिल्म अवार्ड 2024 के आयोजन होला। एकर शुरुआत विनोद कुमार गुप्ता कैले रहले, जे एकर संस्थापक आ अध्यक्ष भी बाड़े। 19वां भोजपुरी फिल्म अवार्ड शो के आयोजन मुंबई के अथर्व ऑडिटोरियम में भइल।